अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मेहरान टीवी न्यूज़ में भलेकार आऊं यहाँ पेरिया गुल सबका पेरिक नज़र हेडलाइंस ते। सेनेट जो इजलास जारी 27वीं तरमीम जो बिल पेश कर वेंदो। कानून वारो वज़ीर आज़म नज़ीर तारड़ आईनी तरमीम जो मसूद ऐवान में पेश कंदो। सेनेटर फारूक एच नाइक आईनी तरमीम बाबत कमेटी जी रिपोर्ट पेश कंदो। सेनेट ऐं क़ौमी असम्बली जे गॾियल कमेटी गुज़िरियल 27वीं तरमीम जी मंज़ूरी ॾिनी हुई। हुकूमती इत्तेहादिन विच में कुछ शिकन ते डेडलॉक बरकरार। 27वीं आइन तरमीम जो ड्रॉ फाइनल न थी सघियो। मुशावरत जारी। पीपल्स पार्टी ऐं नवाज़ लीग अॻवान विच में काफ़ी देर ताईं मुलाक़ात। नवाज़ लीग तरफ़ां इसाक डार, आज़म नज़ीर तारड़, अनोशा रहमान, पीपी तरफ़ां शेरी रहमान, फारूक एच नाइक, नवीद कमर ऐं मुर्तज़ा वहाब शरीक। ज़रन मूजिब MQM बि आइनी तरमीम में पंहिंजूं तजवीज़ूं शामिल कराइण लाइ कोशिशूं करे रही आहे। हुकूमत की आइनी तरमीम लाइ सेनेट में 64 ऐं क़ौमी असम्बली में 224 वोट घुरबल। सेनेट जे 96 मेंबरनि जे ऐवान मां पीपल्स पार्टी जा 26, नवाज़ लीग जा 21, MQM ऐं ANP जा 3 मेंबर, नेशनल पीपल्स पार्टी, मुस्लिम लीग, काफ ऐं 6 आज़ाद मेंबर बि हुकूमत जा हामी। हुकूमत इत्तेहाद के ऐवान में मजमूई तौर ते 65 मेंबरनि जी हिमायत हासिल आहे। क्वेटा का पेशावर ऐं कराची लाइ ट्रेन सर्विस अॼु ॿिए ॾींहुं बि मुअतल। रेलवे अख़्तियारनि मूजिब पेशावर खां क्वेटा लाइ जाफर एक्सप्रेस 12 नवंबर ताईं मुअतल रहंदी। कराची खां क्वेटा लाइ बोलान मेल ट्रेन बि 13 नवंबर ताईं मुअतल रहंदी। अख़्तियारनि जो वधीक चवणु आहे त क्वेटा खां अंदरूनी मुल्क ट्रेन सर्विस ऑपरेशनल सबब जे करे मुअतल रखण जो फ़ैसिलो कयो वियो आहे। परॾेही खाते जो तर्जुमान चयो आहे त पाकिस्तान ऐं अफ़गानिस्तान विच में ॻाल्हियुनि जो टियों दौर 7 नवंबर ते इस्तांबुल में ख़त्म थी वियो। तय थियल वक़्त दौरान क़ाबिल दहशतगर्दनि ख़िलाफ़ अस्ट्राइती कार्रवाई न कई। परॾेही खाते जो तर्जुमान वधीक चयो आहे त पाकिस्तान हर भेरे सबर ऐं तहमुल जो मुज़ाहिरो कयो आहे। तालिबान हुकूमत दहशतगर्दनि खे पनाह ॾेई उन्हनि जी सरगर्मियुनि खे हथी वठराई। दहशतगर्दनि जे हवालगी जे मुतालबे ते तालिबान हुकूमत ग़लत बयानी ऐं लातालगी खां कमु वठंदो।